अजमेर सूं जोगी आयो रे, झोळिया में लायो नाग। अरे म्हारा राजू भाई, तू भी ले जा दे। राजू भाई ने मटर देवा आया, 1 किलो गोभी तोल, 1 किलो मटर तोलो। छोरा भीड़ मत करो म्हारी माता। मंडी का रेट दे रिया, आज आज को ई भाव, आज आज को ई भाव। आओ दिलखुश सब्जी भंडार, दिलखुश सब्जी भंडार, दिलखुश। आओ अठी लाओ गाड़ी के पर, दल्ला भाई की गाड़ी है, नाथू तळाळा। आओ म्हारी माता बेटी बाई ने तोलो देखे नर्मदा काकी। नर्मदा काकी ने गाजर मूळी देवा आया। ये आगे म्हारा सरपंच साहब, याने मटर देवा आया, 1 किलो, 2 किलो आलू, 2 किलो लहसुन और 2 किलो कांदा, कांदा, कांदा। मंडी का रेट। कोई के ब्याव है, शादी है, मकलाओ जामणा की सींक, मकान को नांगळ। कोई के प्रसादी है, बालाजी, भेरूजी, माताजी, जूंजाजी, तेजाजी, देवनारायण भगवान, ख्वाजा गरीब नवाज, पीर बाबा की किसी भी प्रसादी हो, घर बैठे गाड़ी पर लियावां हरी मोटा मोटा, हाँ, घर बैठे हरी सब्जी लियावां। नयो बंगलो, नयो घर बणाओ तो पहली बणाओ उमें गटर। हाँ, पहली बणाओ गटर, ए मोदी जी का कहणा है। पहली बणाओ उमें गटर और ले जाओ भाई आछी तंदुरुस्ती के लिए खाओ रोजीना मटर, मटर, मटर। आओ मटर, मटर ले जाओ। देखे मटर बहुत मंडी का रेट दे रिया, आज आज को ई भाव है। आजो उठी लाजो। दिलखुश सब्जी भंडार मंडी का रेट दे रिया। आजो म्हारी माता बहना अठी लाजो, देखे आज चलती फिरती दुकान आगी दिलखुश सब्जी भंडार आळा, गाड़ी दल्ला भाई की। अदरक, हरी मिर्चा, हरे धनियो है, केरी है। हर मौसम की हरी सब्जी, हर मौसम की। नाथू तळा की पालक है, टमाटर है, गाजर है, मूली है, गोभी है, पत्ता गोभी है, आलू है, लसण है, कांदा, आलू, लसण, कांदा, आलू, लसण, कांदा, आलू, लसण। बेचरी काकड़ी, तर काकड़ी है, आओ, हरी मिर्चा, हरे धनियो है, अदरक। आओ मंडी का रेट दे रिया म्हारी माता बहना। आजो म्हारी माता बहना, आलू लसण बाई ने तोलो देखे, 2 किलो आलू गीता बाई ने तोलो। था गाम में घर के दिलखुश सब्जी भंडार आळा गाड़ी आ। ये आ गया नौरत भाई, याने भी तोलो देखे। आओ अठी लाओ, नाथू तळाळा की गाड़ी आगी, दल्ला भाई की गाड़ी, दिलखुश। 1 किलो लसण ई भाई साहब ने भी तोलो। सर्दी में सर्दी की सब्जी, गर्मी में गर्मी की सब्जी। खाओ थे कांदा, जिंदगी में न पड़ो मांदा। छोरा भीड़ मत करो। अरे म्हारा भेरू थारी माळा फेरूं, भेरू काका ने कांदा देवा आया। दिलखुश सब्जी भंडार, दिलखुश सब्जी भंडार। काका गाम में घर के सामने गाड़ी खड़ी, बाई ने हरिया कांदा दीजे भाई आज। दल्ला भाई की गाड़ी आगी, नाथू तळाळा की दिलखुश सब्जी भंडार। वो आग्यो म्हारो भेरू री ने। मोटो मोटो। खरबूजा है, तरबूजा है, केळा है, सेव है, पपीता, आम, अमरूद है, अंगूर है, चीकू है, मौसमी है, नारंगी है, नींबू है। कोई के ब्याव है, शादी है, मकलाओ जामणा की सींक, मकान को नांगळ। खरबूजा है, तरबूजा मीठा। ओ भाई सा, अठे रखो पैसा अठे रख, अरे पकड़ आधा किलो अदरक। आओ गाड़ी के पास में बाई ने तोलजो, देखे मटर तोलो एक। आओ मीठा बोर, मीठा बोर, मीठा। 1 किलो गोभी है, काका जी ने भी तोलो देखे। 1 किलो गोभी, 1 किलो मटर, आधा किलो टमाटर। आओ काका जी, टिला छोरा, भीड़ मत करो म्हारी माता। वो आग्यो छगनो काको पटेल, इने तोल। आए म्हारी साइना बाई, तू भी ले, साइना बाई ने मटर दे भाई आधा, आधा किलो टमाटर भी दे दे, आधा किलो गोभी तोल दे, आधा किलो बैंगन ई बाई ने तोलो, कांटा का बढ़िया माँ बाप। आए म्हारी मंजू बाई, तू भी ले, देख ऐसी, देख ऐसी, मंजू बाई को नाम ले। मंजू बाई ने आधा किलो बांगड़, आधा किलो भिंडी तो। और सेठ जी पड़गी रात, घरे जाबा को हो गयो टाइम, खांच लो शटर। गर्मी में गर्मी की सब्जी, हर मौसम की हरी सब्जी ले जाओ। सर्दी में सर्दी की सब्जी। म्हारा भाभी जी मंगाया 2 किलो मटर, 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 मटर। ओ भाई सा, अठे देखो। देख इसे, देख इसे, दल्ला भाई, ऐसे मती तोलबा को ध्यान राख, भाई ना 1 किलो आलू। मोटा मोटा। आओ, गोभी है, पत्ता गोभी है, भिंडी है, तोरी, तर, काकड़ी, आलड़ी, लौकी, केरी। आछी भरी रे, भीड़ न मटरी रे, दल्ला भाई की गाड़ी के। टमाटर ले लो, लाल लाल टमाटर ले लो। वारे, वारे काका। अरे म्हारा भालू, तू ही ले जा आलू, भालू काका ने 2 किलो आलू तोलो। वो आ गयो छगनो काको पटेल, ईने तोलो देखे। आए म्हारी पूजा बाई, तू भी ले जा, पूजा बाई ने करेला दे आधा किलो, आलड़ी तोलो दे। आओ म्हारा गोपाल भाई धोबी, तू ही ले जा गोभी, गोभी ले जाओ, गोभी, गोभी, गोभी। हाँ, गोपाल भाई आगे देख हंसबा लगे। नाराज मत हीजे रे म्हारा गोपाल भाई। आजो अठीने आजो। दिलकुश सब्जी भंडार, दल्ला भाई की गाड़ी आगी नाथू तळाळा। मंडी का रेट हूँ दे रिया, हरी सब्जी ले जाओ म्हारी माता बहन। आओ आज, आज को ई भाव, आज, आज को ई भाव, आज, आज को ई भाव। दिलकुश सब्जी भंडार, दिलकुश सब्जी, दल्ला भाई नाथू तळाळा की गाड़ी है।